सऊदी अरब जल्द $5 अरब जी सीड़पकारी कंदो, इहो चवण आहे अहसन इकबाल जो। चीन सां सी पैक जे ॿिए फेज़ लाइ ॻाल्हियूं करे रहिया आहियूं। वफ़ाक़ी वज़ीर वधीक चयो त मुतहदा अरब इमारात, कुवैत ऐं क़तर सां बि ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि। बिज़नेस समिट खे ख़िताब कंदे हुन वधीक चयो त वज़ीर आज़म जल्द सऊदी अरब जो दौरो कंदो। उन खां पोइ सऊदी वली अहद जे दौरे जो बि इम्कान आहे। हाणे असां मदद न पिया घुरऊं, सीड़पकारीअ ते ॻाल्हाए रहिया आहियूं। मनसूबाबंदी वारे वफ़ाक़ी वज़ीर अहसन इकबाल जो अहिड़ो चवणु आहे। सऊदी अरब जल्द $5 अरब जी सीड़पकारी कंदो। चीन सां बि सी पैक जे ॿिए फेज़ लाइ ॻाल्हियूं करे रहिया आहियूं। अहम ख़बर सां शेयर कयूं पिया। सऊदी अरब जल्द $5 अरब जी सीड़पकारी कंदो। अहसन इकबाल जो चवणु आहे त चीन सां बि सी पैक जे ॿिए फ़ैज़ लाइ ॻाल्हियूं करे रहिया आहियूं। वफ़ाक़ी वज़ीर चवे थो मुतहदा अरब इमारात, कुवैत ऐं क़तर सां बि ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि। बिज़नेस समिट खे ख़िताब कयो आहे। उन जो चवणु हो वज़ीर आज़म जल्द सऊदी अरब जो दौरो कंदो। उन खां पोइ सऊदी वली अहद जे दौरे जो इम्कान आहे। हाणे असां मदद न पिया घुरूं, सीड़पकारी ते ॻाल्हाए रहिया आहियूं। मनसूबाबंदी वारे वफ़ाक़ी वज़ीर जो इहो चवणु आहे।